नमस्कार मंडळी, आमचा टीव्ही आता गेले 15-20 दिवसापासून बंद आहे. आता माजिद भाई आलेले तिथे, तर आता ते चेक करणार आहेत आणि सांगणार आहेत आपल्या टीव्ही मध्ये काय प्रॉब्लेम झालेला. माजिद भाई जरा चेक करो और बताओ कि टीव्ही में क्या प्रॉब्लेम है. टीव्ही मध्ये प्रॉब्लेम असा आहे की साऊंड वर्क करत नाही आहे. साऊंड येतो जातो म्हणून आम्ही MIला कंप्लेंट आम्ही रजिस्टर केली आणि आता तिकडून टेक्निशियन आलेले आहेत. आता ते चेक करणार आणि आपल्याला सोल्युशन त्याच्यावर सांगणार आहेत. मग फ्युचरमध्ये समजा कोणाला असा MIच्या टीव्हीशी रिलेटेड जर प्रॉब्लेम झाला तर त्यांना हे सोल्युशन कळेल आणि अशा स्टेप्स घेऊन ते आपल्या टीव्हीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतील. बरोबर ना माजिद भाई? अभी वॉइस नहीं आ रहा है ना. देखो ना, प्ले करो. अभी आ रहा है. कितने टाइम में बंद होता है? उसका कुछ बोल नहीं सकते. 10 मिनट 15 मिनट बंद हो जाता है. बंद हो जाते हैं ना. करो, अभी प्ले करो. एक कोई भी एक रैंडम वीडियो प्ले करो. अपडेट किया था आपने सर? हाँ, अपडेट भी किया. उसके बाद में उसको रीसेट भी मारा. तो कभी कभी चलता है, बीच में आवाज़ चला जाता है. फिर हम लोग के पास वो कारवा है ब्लूटूथ वाला, तो उससे भी हम लोग कनेक्ट करते, तो उससे भी कभी कभी आवाज़ आता है और उसके बाद में आवाज़ चली जाती है उससे भी. ये अभी आ रहा है आवाज़, तो हम लोग वो रीसेट मारा है. VGP Marine Kingdom, Chennai. फैक्ट्री रीसेट भी किए थे आपने? हाँ, हम लोग ने रीसेट भी मारा है पूरा. और उसके बाद में रीसेट कहाँ से मारे? सेटिंग रीसेट, हाँ, इधर से सेटिंग से मारे. और भी कुछ अगर ऑप्शन है तो वहाँ से मार दो, कोई प्रॉब्लम नहीं है. यहाँ पे आए. हाँ, इधर से बराबर. ये वाला किया था आपने रीसेट? ये वाला? हाँ, पूरा रीसेट किया तो पूरा वापस सब इंस्टॉल, ये सारे. अभी तो वॉइस आ रहा है बट मतलब हाँ. 10-20 सेकेंड में कर दिया. हाँ, कभी कभी कुछ मिनट्स भी चलता है. 5 मिनट चलेगा, 10 मिनट चलेगा, उसके बाद में फिर चला जाता है. आपके MB का प्रॉब्लम है सर? मदरबोर्ड का प्रॉब्लम है. अच्छा, मदरबोर्ड चेंज करने के बाद आपका प्रॉब्लम सॉल्व हो जाएगा. तो अभी मदरबोर्ड आपको चेंज करना पड़ेगा सर. अच्छा, तो ठीक है. तो अभी है आपके पास मदरबोर्ड अवेलेबल कि लाना पड़ेगा? मदरबोर्ड अवेलेबल है बट उसका रिक्वायरमेंट अभी फर्स्ट डालना पड़ेगा सर. उसके बाद वहाँ पे 7 डे का प्रोसेस है. वो 7 डे के अंदर आपको रिसीव हो जाएगा आपके घर पे. अच्छा, यहाँ पर ही वो रिपेयर टीम ना, मतलब यहाँ पर ही आके वो चेंज करके जाएगी. पुराना वाला निकालेगी, नया वाला ऐड करके जाएगी. अच्छा. तो यानी कि वो फिर कोई दूसरा टेक्नीशियन आके करके जाएगा क्या? वो रिपेयर टीम रहेगी सर. अच्छा. हाँ, अभी आप रिक्वायरमेंट अगर डालते हो कि आपको लेना है तो नहीं, अभी प्रॉब्लम तो अपने को सॉल्व करनी है ना. हाँ, तो फिर मदरबोर्ड डालना पड़ेगा सर. अच्छा, हाँ. तो ठीक है, फिर डाल दो. फिर उसका कितने तक आता है कुछ? ये MI का मेरा 48 ये है इसका, इस टीवी का नाम. 4,000 तक होगा बट अभी मैं कंफर्म करके बता दूंगा सर. अच्छा, ठीक है, तो चेंज कर दो. तो माजिद भाई अभी आए और अपने को बताया टीवी में क्या प्रॉब्लम है. मदरबोर्ड का प्रॉब्लम है. 4,000 के आसपास खर्चा आएगा बोल रहे. तो अभी करवा के लेते, टीवी तो चलानी पडेगी. ओके माजिद भाई. तर मंडळी, आता माजिद आता येऊन गेलेला आहे. तर माजिदने एक सजेशन असं दिलेलं आहे की टी व्हीमध्ये आता हा जो प्रॉब्लेम झालेला आहे मदरबोर्डचा, तर एवढा, मग त्याच्यामागे ते मदरबोर्डचे तर 4,000 ते 5,000 रुपये जे आता या मॉडेलप्रमाणे जे काही चार्जेस असतील, एक दुसरं असं सोल्युशन असं दिलेलं आहे की इथे ही जी एक वायर आहे, ही वायर जर आपण ब्लूटूथला कनेक्ट केली, कारण की ब्लूटूथने पण जेव्हा आपण कनेक्ट करतो तेव्हा प्रॉब्लेम काय होतो की थोड्या वेळाने आवाज जातो. तर ही जी आपण वायर ही जी कनेक्ट जर केली आणि ती ब्लूटूथला डायरेक्ट जर कनेक्ट केली तर त्याच्यातून आपल्याला आवाज येऊ शकतो. आणि थोडा एक छोटा स्पीकर जर आपण घेतला तर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. म्हणजे 2 ऑप्शन आहेत. एक तर मदरबोर्ड चेंज करा किंवा एक टेम्पररी आपण असा एक सोल्युशन आपण करू शकतो. तर ते दोघांपैकी जे योग्य वाटेल ते आपण सोल्युशन आपण ऑप्ट करू शकतो. ओके, थँक्यू.